तेल खां पोइ वरी गैस वधी वई। मानी बि शायद मिलंदी कोन, मानी बि शायद मिलंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। मानी बि शायद मिलंदी कोन। ख़ल्क़ खे तोहफ़ो महागप जो आहे, क़ौम असांजी खिलंदी कोन, क़ौम असांजी खिलंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। मानी बि शायद मिलंदी कोन। ख़ल्क़ खे तोहफ़ो महागप जो आहे, क़ौम असांजी खिलंदी कोन, क़ौम असांजी खिलंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। रोज़ नवां अघ गिह जा आहिनि, खल उबती था वापारी लाहिनि। रोज़ नवां अघ गिह जा आहिनि, खल उबती था वापारी लाहिनि। माण्हू सचा हिन मुल्क सनाहिनि, माण्हू सचा हिन मुल्क सनाहिनि। गाॾी ग़रीब जी हलंदी कोन, गाॾी ग़रीब जी हलंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। मानी बि शायद मिलंदी कोन। ख़ल्क़ खे तोहफ़ो महागप जो आहे, क़ौम असांजी खिलंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। जेको 500 रोज़ कमाए, सो नथो वेलो हिकिड़ो बि खाए। जेको 500 रोज़ कमाए, सो नथो वेलो हिकिड़ो बि खाए। हाल कंहिंखे मिसकीन ॿुधाए, हाल कंहिंखे मिसकीन ॿुधाए। ॻाल्हि हुकूमत ॿुधंदी कोन, ॻाल्हि हुकूमत ॿुधंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। मानी बि शायद मिलंदी कोन। ख़ल्क़ खे तोहफ़ो महागप जो आहे, क़ौम असांजी खिलंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। हिकिड़ा वञनि था ऐं ॿिया अचनि था, माण्हू त सभिनी साण नचनि था। हिकिड़ा वञनि था ऐं ॿिया अचनि था, माण्हू त सभिनी साण नचनि था। हिक ॿिए ते इल्ज़ाम हणनि था, हिक ॿिए ते इल्ज़ाम हणनि था। ॻाढ़ी हिननि जी गरदी कोन, ॻाढ़ी हिननि जी गरदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। मानी बि शायद मिलंदी कोन। ख़ल्क़ खे तोहफ़ो महागप जो आहे, क़ौम असांजी खिलंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। अहिड़ो मथां को प्लान मिलियो अथनि, रुसन बि पाण ई परचनि। अहिड़ो मथां को प्लान मिलियो अथनि, रुसन बि पाण ई परचनि। पाण त ऐश सां सभु कुझु ख़र्चनि, पाण त ऐश सां सभु कुझु ख़र्चनि। पाबंदी तन ते लॻंदी कोन, पाबंदी तन ते लॻंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। मानी बि शायद मिलंदी कोन। ख़ल्क़ खे तोहफ़ो महागप जो आहे, क़ौम असांजी खिलंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। नाले मिठा सल सूर न हाणे, मालिक तो सभु दर्द सुञाणे। नाले मिठा सल सूर न हाणे, मालिक तो सभु दर्द सुञाणे। महेसर मारियो लुटियल नाणे, महेसर मारियो लुटियल नाणे। खोट वॾी आ खुटंदी कोन, खोट वॾी आ खुटंदी कोन। तेल खां पोइ वरी गैस वधी वई। मानी बि शायद मिलंदी कोन।
खल्क के तोहफ़ो महागप जोवा कोमय असांजी खिलंदी कोन तेल खां पोइ वरी गैस वधी वई।